का? क्या करत हो ते? मोरे दुकान के बोनी नहीं है, अउ छेरछेरा मांगे लागे हो। पहले बोनी करा मोर। यार, बोनी कहाँ जाते रही? हैं? मोरे दुकान पे। अरे दादा रे, 50 के बोनी कराबो। 100 मिली। हाँ भाई। ए ले भैया, बोनी करा। तुम्हाला छेरछेरा। अरे छोटू, हाँ भैया। तुम्हाला छेरछेरा। हाँ। 100 मिली कैसे? हाँ, 100 मिली। चावल तो धरा रे, मैं अभी हम मांगो। मैं मांग, मैं जाता हूँ। अरे भाई, छेरछेरा, छेरछेरा तो हम मिले भी नहीं। भिखारी समझ के भगा दी। भगा दी रे भाई। गाँव चलता हूँ भाई। गाँव चलता हूँ। यार, छोटे गाँव में तो कोई छेरछेरा नहीं मांगत भाई। सुन ना यार, दूसरा गाँव चलता ना बड़े। ठीक है, चल दबा बल्लू। दबा, दबा। मजा आ गया गाँव में छेरछेरा मांगे में। टीम भर के ले जाऊँ पूरा मांग के। चले जाए अब। इधर से शुरुआत करे जाए छेरछेरा मांगे, मजा आही, झोला भराही। छेरछेरा, भाई कोटीदार ले छेरछेरा। अरे हमन बिना मास्क वाले मन ला छेरछेरा नहीं देन, चल भाग यहाँ से। यार, वाला मन ला छेरछेरा नहीं दूँ, मास्क धर के आए नहीं हूँ। जुगाड़ करे पड़ी साला गाँव मोला, मिली नहीं मिली तो। अरे भैया। छेरछेरा, छेरछेरा, माई कोटीदार ले छेरछेरा। खाए पिए के ठिकाना नहीं है, तो छेरछेरा मांगे ला भागे दे। यार, गाँव में सब कुछ भगाई देते, कोई छेरछेरा नहीं देवत हे। साला मास्क, अब मास्क पहन के जाऊँ। छेरछेरा। यहाँ दादा कौन जोर से मारा? ही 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 हाँस दिस दिव्या तोरे दाई हा। ही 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 हाँस दिस, ही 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 हाँस दिस। आज रे भैया, यहाँ कोरोना काल में लगथे गाँव में मांगे बर, छेरछेरा मांगे बर जाबे, नहीं मिले, नाश हो गए, पूरा हालत खराब हो गए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। ये सिर्फ आज वीडियो जो मैं बना रहा हूँ, कोरोना काल के माहौल में देखते हुए गांव में का अभी हर किसी के पास, कोई पास है पैसा, कोई पास नहीं है, तो ये सब चीज़ देखते हुए मैं छोटे से ऐसे ही आप मतलब हंसी गिराए बर ये छोटे से वीडियो बना रहा हूँ। अगर कुछ गलती होगी तो मैं माफ़ी चाहता हूँ, और पसंद आएगी तो मैं बिल्कुल लाइक, शेयर, कमेंट जरूर करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।